जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं किरण वर्मा। केंद्र सरकार ह महिला दिवस के मौका म रसोई गैस सिलेंडर के कीमत म 100 रूपिया के कमी करे के फैसला करे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह एक सोशल मीडिया पोस्ट म कहिन कि एखर ले देश के लाखों परिवार मन के वित्तीय बोझा कम होही अउ विशेषकर नारी शक्ति के भला होही। अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के मौका म आज राजधानी रईपुर समेत प्रदेश म आने-आने कार्यक्रम के आयोजन करे जात हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह दंतेवाड़ा के जावंगा स्थित ऑडिटोरियम म अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के मौका म आयोजित बस्तर फाइटर्स अउ दंतेश्वरी फाइटर्स के महिला अउ स्कूली लइका मन ले संवाद कार्यक्रम के शुभारंभ करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह बस्तर के जम्मो जिला मुख्यालय मन म मां दंतेश्वरी शक्ति केंद्र शुरू करे अउ संभाग के जम्मो जिला मन म दू-दू ठिन उप स्वास्थ्य केंद्र खोले के घोषणा करिन। उहें, मुख्यमंत्री ह किहिन कि अरनपुर, रोंजे अउ गंजेनार म प्राथमिक स्वास्थ्य केंद्र खोले जाही। राजधानी रईपुर म काली 9 मार्च के किसान महासम्मेलन के आयोजन करे जाही। साइंस कॉलेज मैदान म होवइया ए किसान सम्मेलन ल रक्षा मंत्री राजनाथ सिंह संबोधित करही। उहें, मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ भाजपा किसान मोर्चा के राष्ट्रीय अध्यक्ष राजकुमार चाहर समेत राष्ट्रीय पदाधिकारी घलो शामिल होही। देश भर म महाशिवरात्रि के परब आज श्रद्धा अउ उछाह के संग मनाए जात हे। राजधानी रईपुर समेत प्रदेश के जम्मो शिवालय मन म बिहनिया ले जलाभिषेक अउ पूजा अर्चना बर श्रद्धालु मन के भीड़ लगत हे। राजिम कुंभ कल्प मेला म आज बिहनिया बहुत अकन मनखे मन पुण्य स्नान करके कुलेश्वर महादेव के पूजा करिन। 24 फरवरी ले शुरू होए ए मेला आज सिरावत हे। प्रदेश म काली 9 मार्च के राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन करे जाही। एमा पक्षकार मन के आपसी सहमति ले बैंक, बीमा, फाइनेंस, बीएसएनएल, विद्युत विभाग समेत नगर पालिका अउ दूसर राजीनामा योग्य प्रकरण मन के निराकरण करे जाही। आकाशवाणी केंद्र रायपुर के प्रादेशिक समाचार एकांश डहार ले भारत विकास डायरी कार्यक्रम के तहत आज रायगढ़ संसदीय क्षेत्र के बारे म जानकारी दे जाही। आज ए कड़ी के प्रसारण रतिहा 8 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र एक ही संघरा प्रसारित करही अउ छत्तीसगढ़ भवन अउ दूसर सन्निर्माण कर्मकार मंडल के अंतर्गत पंजीकृत अइसन श्रमिक जेमन के पंजीयन के वैधता सिराए 5 साल ले जादा हो गे, तेन मन ल नवीनीकृत पंजीयन बर 31 मार्च तक के समय दे गे हे। ए रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।